श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तां वेदसवेदवित् श्रीभगवानुवाच

धशाखम् अश्वत्थम् अमिदाघात अश्वत्थम् अश्वत्थं खादु अश्वत्थं प्राहुरव्ययम् रामिदाघात रव्ययम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि అనుస్వారము నాసిక వ ఉచ్చారణ ఛందాంసి యస్య పర్ణాని పర్ణాని కాదు పర్ణా రాకి రాణిలో పలికే నావత్తు పర్ణాని చివరిలో నీ హ్రస్వము ఛందాంసి యస్య పర్ణాని యస్తాం अनुस्वारमु नाजिक वा उच्चारण यस्तो वेदस वेदवित वेदस वेदवित यस्तो वेदस वेदवित पूर्ति श्लोकमु श्री भगवानु वाच ऊर्ध्वमूलमधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेदसवेदवित्